घरआली बिना भी कोई घरवासा नहीं। छोरी गाभरू होगी, किते बाहर भीतर जाण जोगा भी कोनी मैं तो। किमे किते काम बिक जा तो भी डर रही जा। फिर इन्ना पे पे छोड़ आऊं छोरी ने। कोई दिन उठै रह आओ। किमे घर का सुधार हो जा, बाहर भीतर जावां, काम कुम किते करां। छोरी के बेबे के छोड़ के आऊंगा। ए बेटी मधु, मधु। हाँ बाबू। आ जा, बैठ जा। के कहो थे? आए। हाँ। पहले टाबर दी पैर राख दी, इब गाभरू होगी, इन इस ताले ना पैरया करते। इनमें के खराबी बाबू? ना भाई, सुथरे कोन लागदे। सुथरे ने के कमी है इनमें? शहर में सब कमी चाले। बेटी तन्ने कोन दिखदी, हमने दिखा कमी। बाबू, जमाना बदल गया इब। कौन देखा इन चीजां ने? जमाना बदली जा, मेरे पे कोन बदल्या जा, इस तरह ना पर। कुछ ना। बैठ जा। कपड़े बदल ले, चल तेरी बुआ के चालां, उठै छोड़ आऊंगा तन्ने। उड़ै के करांगे बाबू? बेटी, मेरे घणे काम रुक रहे हैं, एकली तन्ने छोड़ नहीं सकता। और उठै रह जा कोई दिन, इतना मैं मेरे काम काढ लूंगा, फिर ले आऊंगा तन्ने। ना बाबू, मैं ना जाऊंगी, मैं तो ना बेटी, रह लूंगी। ना, बदल ले कपड़े, चालांगे। बाबू, लत्ते लुत्ते ना बदलदी, इब कल आई थी मैं। ना बेटी, बदल ले। ना, मैं ना बदलूं। बदल्या, बदल्या। ये छोरी भी या बचपना ले रही है। के कर रही है, के बेरा भाई। आ जा, कई देर लगाई दी। आए, हाँ इतने बाबू। भारी ले आई, के करेगी इनका इतने का? तो इसमें किताब भी है, लत्ते भी हो गए। अच्छा, चल तो। हाँ। हाँ ले। मेरे को नहीं उठा है। ले चलो। मेरे को चल लगा। ना, इसमें 4 घंटे खोल दी। ये कपड़ा ही तय करने में। अच्छा। अच्छे के था। तू चाहवै, न्यू बता। मनो चाहूँ, गारा पानी पिया, वो कद की राम मलाई। मैं काम करन लग रही हूँ, आप टाली बैठा है। जाके पिया। अच्छा, ये जिद्दी लाए जा सारियां ने। हाँ। और बात ये तो से लेने लग रहा है। गाय रखे बेरा कापी से, किम दाने घाल रही से। की कर तो क्यों होते हैं? राम राम भाई। राम राम। राम राम। हाँ, ठीक है। की डर तो क्यों? एक ही बार सुखी के बोझे बोझ से ओए, सच्ची भाई। राम राम। ठीक सो? हाँ, ठीक ठाक। ठीक से। ठीक से भाई। आ जाओ। बैठो। अरे बैठ जा तू भी। ये राम रे। अच्छे तय करने। कई दिन हो गए थे इसने बुआ बुआ करती ना। अब बुआ को मिल के आऊंगी। ना, ठीक करया, हैं? बढ़िया है। हाँ, और मेरे भी जी मार रही थी, मान ले रिश्तेदारां तो मिल आवां। ना, थाम तो भूल गए, घणे दिन हो गए। ना, भूल के गए, तन्ने बेरा है से, घर न कोई से, कौन छोरी है कि छोड़ी जा। ना, कौन छोड़ी जा। तू के बैठी बात सुन ही बे। ले आऊं, ले आऊं, चाय की चाय, कहेगा। हाँ, चाय बना ले। ले आऊं, ले आऊं। आ जा भीतर, मधु। पकड़ ले ना, घणा है बोझ है, मुकती है। ये तो कौन धरन की ले रही है? न्यू है। हाँ। घर ना छोरी एकली छोड़ी कौन जा। ना, कौन छोड़ी जा। बाहर भीतर का भी काम करना पड़ा है। तो एक बात और करे। हाँ। वो जी री कोई छोरा देख के ना इसके हाथ पीले कर दे छोरी के। तो ये मैं एकला देखूंगा, थम कोई नहीं, थम भी देख लो किते न किते। हम भी देखांगे, कोई बात कोनी, लेकिन तेरा भी फर्ज से कि मैं तो निगाह मारता ही। फर्ज तो वा तो बात तेरी ठीक से, फर्ज से मेरा, इबे एकली छोड़ी जाया करने। ना, घर ना कौन छोड़ी जा। ये मैं भी देख लियो और थम भी देख लियो। ना, ठीक बात से। देख, जवान टाबर से, घर ने किते जाया भी कौन जा, हांडे फिरे भी कौन जा। हाँ, बात नु सारे काम रुक रहे मेरे तो। जमाना खराब से, वो जीर किते बालक छोड़ने का एकला ठीक कोनी। नु है। ले भाई, चाय पी ले। चाय ले लो, चाय ले लो। बैठ जाए, कुर्सी और कर ले। तो बैठ जा। और सुना भाई। भाई, ठीक से। कई दिन हो गए थे। हाँ भाई। अरे, छोरे ने कोई थी बुआ के चालांगे, मां चल ले चालूंगा तन्ने। ना, ठीक करे भाई, मैं भी कई बार फोन कर करके कहा करती, भाई, आड़े छोड़ जा, मेरे धोरे एकला उड़े दुखी हो रहा होगा, काम भी बाहर भीतर के इतने हो जाए, फिर छोरी भी जा भी ना जा। नहीं, ये बात तो मैं समझाया करती। भाई, दुख तो सही मने। हाँ। तेरी भाभी मेरे पास और मेरे धोरे छोरी है, पता इसने छोड़ के जाऊँ तो मुश्किल। ना, ठीक है भाई, तू और चिंता ना करिए, तो तीनों मेरे तो बड़का ही बरोबर से भाई। अपना नफराम होगा, काम करिए और इसकी कोई सोच मत करिए तो। कोई थारा होंदी मन की सोच से नुए ले आऊँ। ना, ठीक है। अरे ये कहे हम बोले कोई न कोई छोरा छारा देख ले, मैं के एकला देखूंगा, थाम लाग देख लियो। और देख लियो कोई आप चला के। राम राम ओ जीरा। राम राम। और ये बात बना, बादले बरस गया एकदम, है? बस आए गए थे, जी कर गया था मिलने। चलो ठीक से, और बता। हाँ, बस ठीक ठाक। एक बात है, हाँ। मेरा साला गुजरे पाछे तू तो मैं सुखदा सा हुआ है, घणे रंज मान रहा है। वो तेरे सुक्कण नै किमे मार के झोटा था पहले, शायद था। ना, फर्क तो पड़ रहा है, देखिए। फर्क तो पड़ रहा है, फिर चिंता हो गई है, जिम्मेवारी कितनी पड़ जाए। या तो है भाभी। जिम्मेवारी घणी होगी। और बता, ठीक रहंदा होगा तो? हाँ, ठीक सै। देख, वा बात है, ये तो आणी जाणी चीज है। कुहाँ सुख अर कुहाँ दुख है। घणी काहली ना मानिए, अर सोच करेगा ना, तो बीमार हो जाएगा। तड़कै तेरे के लिए ऊंच नीच होगी, क्यां कै तो वा छोरी लागेगी, क्यां कै या तेरी बेबे लागेगी। ना, इतनी सोच कोई नहीं मन्नै जितनी तो सोच है। सोच थी वा मैं भी लिया आया वो सोच नहीं। बस अपनी टेंशन फ्री है। हाँ, मेरी टेंशन फ्री, मैं घर में जाके मेरा काम जो उलझ रहा है, सुलझा जाए लूंगा। बेचिंता रहिए तो ठीक सै। पूरी मन्नै कोई चिंता है कोई नहीं। बाण रही, थम रहे, मन्नै के चिंता है? ना, ना। ठीक सै भाई, पी ले चाय, कोई दिक्कत वाली बात कोनी। ना, और कोई दिक्कत कोनी अपन। फिर आज डटदा होगा? डटण का टाइम कोनी, वो म्हैस री रिंग दी होगी, जाके मैं सानी सुनी गेरूंगा, दूध काढ दूंगा उसका। मैं एक बार पाणी पिया दूं डंगरां नै, या तो कोनी सोचे इसके बारे में। ठीक। तू दिखा दे मेरे भाई नै, सारा तू ही करे है। ना भाई, कोई ना। ठीक सै भाई, बेटा भी कर दिया कि मैं भाजे में भाज रहा है। ए भाई, सारा मैं ए करूँ, बैठा बैठा नू ए कहा था मन्नै, अक गां नै तो पाणी प्या दे, तन्नै देख के गया वो जानबूझ के उठ के। जानबूझ के। हाँ। तू तो भूलेगा ही। काम करूँ हूँ। भाई आ गया, वो तेरी भतीजी आ गई, काम करणा भूलेगी। ए, देख, नू क्यां तै कहा है? भाभी, मैं तो मजाक करूँ था। हाँ। हैं? ना भाई, कति म्हारे घर बरगा घर मैं तन्नै कहूँ, भगवान सब नै देवै, बालकां बरोबर देवर। बेबे, थारी ओड़ तो मन्नै खुशी है, हाँ। अर थम दुख हो तो जीव घणा दुख हो ना, किमे उठा दूर किमे थारा, मैं तो मरे लेंदा। कति मौज में सै तेरी बेबे, अर मैं तन्नै कहूँ, इसा ए घर कुणबा मधु खातर मिल जा ना, कति बस तू तो बोझ सा उतर जाएगा तेरे ऊपर तो। एक नू है ना, थम ही देखो भाई किते न किते। ना। एक बताऊं जी रे? हाँ। देख, तेरी बेबे है ना, मन्नै माँ याद कोनी आण देंदी, माँ बरगा प्यार देण लाग रही है। बढ़िया संस्कार दे रखे सैं हमनै इस ताईं। हाँ। लंजू पंजू कोनी हम। अर नू मेरा भाई है, नी आज के टेम में कौन किसका हुआ है, माँ बाप मरदे धक्के लाग गए हैं, पर ये ना मन्नै अपणे बालकां तै भी फालतू राखे हैं। ठीक सै, और भली को होगी पड़ोसी अड़ोसी हमें। जबे तो। हाँ। तम संस्कार बढ़िया दे रखे हैं। हैं, तम गलत सिखाओ तो या गलत करे रे। गलत तो गलत ही हो। हाँ। ना भाई, मौज हो रही है कति। ना, बढ़िया। की कमी नहीं, ना घर में कमी, ना माणसां में कमी भाई। ना, बहुत बढ़िया। हाँ। मन्नै तो दिखा है, जिब्बे मैं उरे ले आया हूँ। वजीर है? हाँ। छोरी की ओर तै टेंशन फ्री। मन्नै कोई नहीं टेंशन, टेंशन तो उठा थी मेरी, उठा थी जी। ये मन्नै के थारे छोड़ दी, मेरी टेंशन फ्री है। बस तो, ठीक सै, मैं चालूं हूँ भाई। अरे रोटी राटी तो ए, खा रोटी मैं खा लूंगा, उठे बना बनू के, मन्नै तो बाहर पड़ रही है। भाई, फिर ये तो अपनी बेबे दोहरा रहा है। कोई बात कोनी, बेबे दोहरा रहा हूँ, तो मन्नै वारी खा करूँ। वजीर, बुरा ना मानिए, तेरे के लिए तो काम हो रहा है। बस दो दाल रांधे रोट है। हाँ। बना और खाओ है। तेरा किस्सा है ना, उस तरह मतलब तने यो कलजा है ना, खाली है तेरा, किमी बोल सके है। चलो ना। हमने बेरान किस तरह के करा हम? अपना के लिए मजाक कोई ना, हंसो सुरा करते हैं। ठीक सै, थोड़ा थोड़ा गिरदा मार करा ठीक सै भाई, राम राम। अच्छा तो फिर। ठीक है। राम राम। चाल संभाल ले उतरे भाई नै के डंगरां नै प्याओ। मधु। हाँ बुआ। पी ली चाय? हाँ, पी ली। अच्छा, न्यू बता, आगे का के विचार सै पढ़ाई पुढ़ाई का तेरा? पढ़ूंगी बुआ, ये बता। कित ले होगी एडमिशन? भिवानी। ठीक सै, मैं कल कह दूँ तेरी फूफा नै, तेरा एडमिशन करवा आवैगा जाकर नै। अर एक बात और कहनी थी तेरे तै। हाँ बुआ। देख, तू मेरे बालकां बरोबर सै, अर मन्नै भुंडी कोना लागती। जो ये लत्ते तू पहरे ना, हाँ। ये थोड़े से ठीक कोना, सूट सलवार पहरे कर। बुआ, इनमें के खराबी है? देख, मैं दोनों कहा करें, जिसा देश उसा भेष। आड़े ना, आपां उड़े रहा करते ना, उड़े कोई दिक्कत कोनी। आड़े कोनी पहरती छोरी छारी, अर अच्छा कोनी लागता। सूट सलवार पहरा कर, अर कल तेरा एडमिशन जाकर करवा आवैगा वो। ठीक? दिक्कत तो ले बुआ है कोनी इनमें, बाकी मैं पहर लूंगी सूट कहो तो। मधु, दिक्कत आली बात कोनी, वो के कह रहे, गामां का माहौल सै, अर अच्छे कोनी लागते। ठीक सै? ठीक है बुआ। हाँ, तो तेरे अच्छे खातर कहूँ जो कहूँ हूँ, तो बुरा मत मानिए तू इस बात को। ना। ठीक सै? अर ये बदल ले ना खड़ी होकर। ठीक है बुआ। के करण लगी? चाय बना के लाई हूँ, ले पी ले। थोड़ा नून नून हो ले। तन्नै भी खसी लाग ना सर। खसी के, माड़ी जगह छोड़ रखी है, फिर सराहने बैठ गई तो नू कहेगा। तू तो के कहेगा, कौन? घणी ना सोचा कर। अपना घरां बैठे हैं। फिर घरां तो बैठे हाँ, पहले की बात दूसरी थी, वो छोरी आ रही अपने घर, अच्छा ना लगता। वो पूछी है तने? हाँ, मन्नै पूछ ली, कल बात करी थी मन्नै। अर वा नू कहवै थी, मैं तो पढ़ूंगी आगे। तो मन्नै कही थी, तेरा फूफा एडमिशन करवा आवैगा। चाय पी के अर नहा के नै उसका एडमिशन करवा आ। मैं जाऊँ तो था भाई, मैं खाद खूद खातर बेरा पाड़ण था। तो वो उसका करवाया करूँ पाछै एडमिशन, फेर बेरा पाड़ लिए। अच्छा। ठीक सै, वा तैयार होण लाग रही है। वो ये पहरण पारण वाला कह दी के? कह दी मन्नै उसतै, सूट सलवार ए पहरेगी। हाँ, नू है ना, ये देख, मन्नै तो अच्छा कोनी लग्या सिस्टम, क्यों अपणा उरै खामखा तमाशे। तेरे बिना कही समझ गई थी ना मैं। हाँ, सही। और मन्नै कह दी उसतै, मन्नै बेरा तन्नै ये कोनी भावै ये चीज। हाँ, पहले चाय कोनी पी? पी ली मन्नै रसोई में करके पहले। काट की रहोगे। इतने एक चाह में मेरा के होता, मन्नै तो कटोरा भर के चाहिए, पी ली। देख, मैं नहाई भी ना हूँ, मैं नहा लूंगी एक बार, तू इन्हें कॉलेज कानी छोड़ आइए। चलो ठीक सै। संदीप भी रंग कड़ै रह गया। संदीप है, सुणदा कोनी रै? आया भाई। हाँ। पीसा की कह था ना तू? कहूँ था भाभी आप तै। क्यों, तेरी भाभी बैंक में कैशियर लग रही है? मन्नै कह दिया कर, मैं तो नाटूं रुपया खातर। भाई तू घर नै कोनी था, अर भाभी घर नै थी, जद भाभी पै मांग लिए। मन्नै सारा बेरा है, तन्नै 50 की जरूरत है, 200 मिल जाए, सपोर्ट लग जाए इसकी। देख ले भाभी के कह। कोई बात ना, कहण दे, इसकी तो आदत सै। बुआ, होगी ना तैयार? होगी तैयार? पी, बस पी ली तेरे फूफा ने चाय, छोड़ का है। कर पीजी है। दे दे किमे हजार एक तो। देख ले, दे दे ना। 720 का रिचार्ज होगा। ये दे, देखे, नू मांगा तेरी भाभी में। अरे मन्नै क्या अंदर गया, तेरे 500 मिला रे। कित जाओ तम? मैं इसका एडमिशन करवा के आऊँ चाहिए कॉलेज में। बहनी? हाँ। ठीक है भाई, पढ़ लेगी, छोरी की जिंदगी बन जाएगी। अर सुण, छोरी नै पाणी के पतासे खवा दिए। संदीप। हाँ भाई। छोरी का तो मन्नै बेरा कोनी। छोरी का तो ओढ़ा ले तू, छोरी नै तो खुआ दूंगा, तेरे खातर भी पैक करवा के ले दूं के? ले दूंगा, नाल वाला के ले। चोखा समझ तो गया तू। ले आऊंगा। देख ले भाभी, हमारा भाई के भी सारे मजाक चाली जा। चिंता ना करे, गोलगप्पा तन्नै दे दूंगी। एक मैं कोनी मानूं भाभी, दो खाऊंगा, देख लिए। कितने ना लेकर आओ, बड़ों का गया सै। एक काम करूं भाभी, हाँ। अपणा चूल्हा पर रेहड़ी लाग, मैं रिच पे ले आऊं। अच्छा तो नू कर, रिचार्ज करवा आ अर ले आइए, रुपये तो हमने फालतू दे रखे तेरे तै। कोई बात कोनी, ये भी खा लेंगे। और मेरा भाई ले आया ना, हाँ, वे भी खा लेंगे। वो भी खा लेंगे, बतावां कोनी। ठीक सै, जा लिया। हे भगवान, इसा घर सब नै दियो। भाई, छोरा तो पछाण में कोनी आया, कौन था? या छोरी तो उसके बीजे का साले की छोरी है, अर बात में किमे न किमे रोल सै, या तो उनके घरां जाके बतानी पड़ेगी। विजय। हाँ बे मंदीप, क्यूकर आणे हो गए? आए भाई, कई दिन हो गए थे, मखा ले जा आवां। और सुणा, खेती बाड़ी का? जम्मा ठीक सै भाई विजय। ठीक सै? हाँ, बढ़िया। तो घणे दिन में चक्कर मारया किमे? यार, खेती में बिजी रही जावां, टेम नहीं लाग्या। अच्छा, अच्छा। अपनी सुणा दे। बस ठीक हो रहा टाइम पास। मैं तो एक काम आया था भाई विजय। हाँ, बता भाई। बताऊं तो कसूत, नहीं बताऊं तो कसूत, तू मेरा पुराना यार दोस्त सै। देख मंदीप, नू कहा करें हैं, प्यार आगे किमे लुकोणा नहीं चाहिए। बात तो सही है भाई। अर गोल गोल ना घुमावे, बात सवा बता के बात सै। भाई, बात नू है विजय, कल मैं खेत में जाऊं था, अर या तेरा साले की छोरी रह ने, इसने कोई मोटरसाइकिल पर बैठा रहा था, अर मन्ने उड़ै देख्या ने तो वो मोटरसाइकिल वाला तार के इसने भाज गया, अर हाँसदी जा थी उसके गैल मोटरसाइकिल पे। मन्ने तो बात में रोल लागे है, तेरे पै संभलदी हो तो संभाल ले, कदे तड़कै नू कह मेरे आगे बताई। ना मंदीप, मेरे साले की छोरी को है कौन उसका? अरे विजय भाई, मन्ने कितने साल हो गए तेरे धोरै आंदे जांदे ने, अपने बालक ने क्या भी पछाणा कोनी। मेरे धोरै या छोटी ओड छोड़ की गा रही का बाबू, अर मैं शुरू का देखण लाग रह्या, अपना तेरे साले की छोरी थी, मन्ने दाऊं देखी थी। छोरा किसका था? छोरा तो बेरा कोनी भाई, सुई का था, बड़ी आली का था। चलो भाई, बेरा पाड़ूंगा इस बात का जरूर। हाँ, इसका समाधान कर भाई, कदे तड़के माटी कूटे, मैं तो बताई। ना भाई, भाई का बहुत बहुत धन्यवाद। देखा, अपना ही बताया करे इस तरां बात है। इब मैं तो किते बाहर जांदा ना, जांदा हूँ तो भाई कोनी दिमाग में रहे। चा कोन पियो? भाई, चा तो मन्ने विजय तेरी पी कर मानी, यो काम ना कर तू। हाँ, चलो। मैं चलूंगा। चलो, ठीक सै। ये फोन में बड़ गया है सारी। मेरा ना के के देख के मरना पड़ेगा। क्या हो गया बे? कुछ ना, एक खबर सी आ रही थी इसमें। वा छोरी नू कह है, छोरे ने छोड़ दी, मैं तो फांसी खा के मरूंगी, बता। इन्हें छोड़ दे, अपन भी संभाल ले। क्या हो गया? वो मनदीप मिला था, तालू वाला। हाँ। आया करदा मेरे धोरे। अच्छा। बोल्या, या छोरी अपणा मधु रही। किमे अच्छी सुणाइए। अच्छी और के सुणाऊं तन्ने अच्छी? अच्छी तो यार धरती लिकड़ जी पां तले, हमने तो कदे सुणी भी कोनी इतनी अच्छी। होया के? के बेरा वा किस टिंगर के गेले मोटरसाइकिल पै आवै अर जावै अर, वो दांदरे पाटदे जा मोटरसाइकिल पे। तो ये तो मेरा नाक कटवावेगी। नाक के, वो तो अच्छा खिलाया का कोनी, रुआया का हो जाएगा तो। तो सुणो, मैं के करूँ? पूछ छोरी ने, पूछ बुला के ने, के बात सै, क्यूकर के है भाई, इसा भी हो सके है, के बेरा आंखें देखी झूठी हो जा, के बेरा किसके हिसाब तै भाई, किस तरह आंधे हो बालक, या भी हो सके है। सही बात। लेकिन आपां अपना पेटा तो भर लिया, लेकिन गलत वो छोरा भी नहीं था। अच्छा। हाँ। तो कोई बात कोनी, एक बार पूछ तो ल्यां फिर आपां तै। उसने पूछ ले बुला के छोरी ने। हाँ। बेटी, के बात सै या क्यूकर के बात सै? हाँ। आपां मान ले अपना सिर उलाणा तो कोनी रहेगा। ना, सही बात सै। मेरे तो कति, बुलाऊं सूं मैं। मधु ए, मधु। हाँ बुआ। आइयो, तेरा फूफा के कहण लाग रहा? के कहवै है? बैठ पहले तो। हाँ। न्यू कहे, किसे छोरे गेला मोटरसाइकिल पर देखी है तू? कौन था वो? अच्छा, वो? हाँ। वो तो बुआ बड़ेसर का है, रिंकू नाम है। फिर के चक्कर बेबे तेरा उस गेला? चक्कर के था बुआ? फिर वो तने क्यूकर मोटरसाइकिल पर तार तार के जा है? बुआ, चाहूँ मैं उस छोरे ने। ए बेटी, न्यू बता, ये हमारी नाक कटवाणी बाकी रही थी के? तने किमे ओढ़ण पहरण ने, किमे खाण पीण ने, तने क्यां की हमने कमी राखी बेटी? नाक के कटवाई हो फूफा, बस मैं तो बताऊँ अर थमने खुद दे। तू न्यू तो देख लेती, तेरे बाप ने इतना भरोसा करके मेरे धोरे तू छोड़ राखी है, ये काम करेगी तो तू के जवाब दूंगी मैं मेरे भाई ने? तो बुआ, भरोसा कित तोड़्या है, मैं तो खुद बताऊँ अर। उसका परिवार का, खानदान का, हाँ। भाई किसा के है, एक बार हम भी बात कर ल्यां, के बात, किमे गलत तो था बेटी? तो बात इब कर लियो। ये दूसरे बता के जान लाग रहे म्हारे आगे, तू कद बतावे बेबे फिर? इबे बताऊँ अर बुआ, मैंने आज सोच राखी थी, मैं गलत थोड़ी करा मैंने कुछ भी। सुन, एक काम कर, देख, इब इसने जो कर दिया, कर दिया, मैं मेरे भाई तै नहीं बता सकती, पहले बेचारा इतना दुखिया है। दे, दुखी आली कोनी कर लिया आपां। तो मैं बताऊं सूं, हाँ। यार, दुखा तक वो ओड़ तै ओड़ करी है उन्हें। हाँ। मेरी भाभी तो छोटी सी छोड़ के मर गई थी ना, इब के बात बताऊंगी कि यो काम करया इन्ने आड़ै आके। बुआ, मैं तो उससे तो ब्याह करूंगी, करूंगी तो, ना तो मर जाएंगी। रुक जा, कोनी आण देऊं या नौबत में, मर जाएगी तू। देख, के देखण लाग रही थी। अरे। तो मैं पहले कहूँ था, ये के खबर देखा है, देख ले, ये अपने घर में बन गई खबर। तू एक काम कर, या बात न्यू सुधर सके है, तू छोरे के घरां जाके ना, और उनके घर के तै बात कर ले, और मैं मेरे भाई ने न्यू कह दूंगी, अक भाई, हमने छोरी खातर छोरा देख दिया, यो इसका करे होड़ कांड कोनी बताया जा मेरे भाई आगे। बेटी देख, म्हारी तो इज्जत राखे ना, इसे में भलाई सै, हमने उसका बता दे पता ठिकाना, और उनके घर के तै मिल लेंगे, जा हमने लायक तो लगे बेटी इस घर का। तो हम तेरा रिश्ता कर देंगे, ना तो जो हम कहांगे ना, न्यू चालना पड़ेगा। बेटी देख। हाँ, ठीक सै। ठीक है बुआ। हाँ, ठीक सै। तो आप जाके ना और कल बात कर आओ, फिर मैं भाई ने बेरा दे दूंगी। तड़के कोनी, मेरे तो धरती लिकड़ गई पां तले तै, मैं इबे जाके आऊँ। हाँ, ठीक सै, जा आ, मन्ने भी रोटी ना भावे ना तै। सुणाइए अच्छी है। तो कर ले तू भी किमे। ठीक है बुआ। सारी हाण फोन ने ले बैठी रही। फोन ने आधी दुनिया बिगाड़ दी। राम राम भाइयों, हमने जो वीडियो दिखाई धरती, उसका के संदेश आप सोचो, या खासकर लिख के बतानी है कि हम अपनी जगह सही थे कि गलत थे। स्टोरी थामने सारी देखी है, लेकिन रिजल्ट के बारे में थारे ते पूछना चाहवां हाँ कि म्हारा संदेश कड़े ती सही था। देखो, घर में बाबू के जवान बेटी ब्याहण जोगी होगी, वो एक महाभारत हो जाया करे है। अकेले घर में बाप हो, भाई हो, वो काम भी नहीं कर सकते और उस परिवार ने, उस लड़की ने भी नहीं संभाल सकते। सारा यो होया करे है, मामा के छोड़ दी, बुआ के छोड़ दी, लेकिन बुआ के छोड़ दी तो हम न्यू भी कोनी कह सकते इसने बुआ के टाबर बिगड़े हैं, मामा के टाबर बिगड़े हैं ना। वो बालक का ओढ़ना पहनना, उसका नेचर वो काम करे है कि उसका माइंड काम करे है कि वो किस हिसाब तै चलण लाग रहा है, किस हिसाब की सुणन लाग रहा है, किस हिसाब अपना आप ने पेश करण लाग रहा है। भाइयों, देखो, हर लड़की गलत कोनी होंदी, संगत का भी बहुत घणा फर्क पड़े है। लेकिन हमने जो देख्या है, जो टूटण लग रहा था यो परिवार, हमने यो थामा लगाया है कि ये घर के टोरड़े खिंडे ना। एक भाई ने सलाह दे दी, भाई यो घर न्यू टूटण लग रहा है, हो सके वो भाई गलत था या 100 का 100 सही था। इस तरह की बात सुणो, तह तक पहुंचो। अगर हम इस तह में ना पहुंचदे, जमा भीतर तै नहीं जांदे, तो यो घर बिखरना था। क्यों? रिश्ते की और किते बात करां, छोरी माने कोनी। आज देखो, पढ़्या लिख्या संसार हो गया, बेटी ने भी हम धक्के नहीं दे सकते। क्यों? बेटी का भी अधिकार है, उसके भी अरमान है कि उसने अपनी जिंदगी जीनी है। पहला के होया करदा, आंधा, लंगड़ा, काणा, काला, पीला जिसा टोह देंदे, उसके अपनी जिंदगी गुजारा कर लिया करदी बेटी। नहीं, वो गलत है। पढ़ी लिखी है, 20 साल उसने अपनी उम्र के देखे हैं, तो उसका भी अधिकार है, उसका भी मन करे है कि मैं इस दुनियादारी में हर चीज़ देखूं, हर चीज़ का सुख आनंद लूं। लेकिन इतना भी कोनी होया करता कि ये जो दीवार है, इनने लांघ दे। भाइयों, थोड़ा कह्या और घणा समझ्या, गौर करियो। अगर किसे घर में इस तरह वाली दरार आ रही हो, बैठ के समाधान करियो। एकली बेटी नहीं दबाणी और एकला परिवार ने नहीं दबना। घर न्यू का न्यू रह जा और या इज्जत खिंडे नहीं। जय हिंद, जय हरियाणा, जय।